चली आज एगो शिव चर्चा के कथा सुनावतनी। पंडित जी और पंडिताइन के कथा अच्छा लगे तो लाइक करम, चैनल के सब्सक्राइब करम। एगो पंडित जी रहलन, एगो पंडिताइन रहली। तो दोनों जना रहे लो, खूब प्रेम भाव से रहत रहे लो। बाकी कोनो संतान ना रहे, ना कोनो लइका ना लइकी, कुछ भगवान ना देले रहलन उनकरा के। यही के कारण बहुत दुखित रहत रहे लो दोनों जना। एक दिन के बात हो कि पंडिताइन के तो तबीयत खराब हो गयल। पंडित जी अपन जजमानिका में गए रहनी। तो पंडिताइन बहुत दुखित रहली कि घर में कोनो एगो लइका रहेला चाहे लइकी रहेला तो कोनो सेवा टहल करेला। बहुत दुखित रहली। तले पंडित जी अइलन। तो पंडित जी से पंडिताइन कहली, ए पंडित जी, हमनी के तो बहुत पूजा कैनी सन, पूजा पाठ कैनी सन, बाकी कौनो हमनी के ना लइका देलन ना लइकी देलन कि बुढ़ापा के एगो सहारा हुई। तो पंडित जी सुनलन तो कहलन कि जाए तो भगवान जी हमनी के ना देलन तो हमनी के अगला जन्म के ही दोष बा। भगवान के काहे के दोष देतरू, आपन दोष दो। पंडित जी कहलन आ कह के फिर अपना कामे धंधा में लाग गइलन। यहाँ तो पंडिताइन बहुत दुखित रहली। कौनो मेहरारू बहुत दुखित रहेला, कौनो ओकरा लइका ना लइकी होई तो दुखित रहेला। वहीं पंडिताइन बहुत दुखित रहली। तले भोले बाबा पंडिताइन के पुकार सुन लेले रहलन कि उनकर भगत बहुत दुखित बा। तो भोले बाबा का कइनी, एगो बालक के रूप ध के आइनी ओ गांव में। आ केहू से कही कि केहू हमरा के नौकर राखी, उनकर सब काम करेम, खाए को बनाएम, कपड़ो खींचेम, हरो चलाएम, सारा काम करेम, घासो गढ़ेम, जवन उनका घरे काम होई तन सब करेम। तो सब करा तो लइका एगो दूगो चार गो रहे, बाकी पंडित जी पंडिताइन के ना रहे। सारा लोग गांव जानत रहे कि गांव में एगो पंडित जी पंडिताइन के लइका नहीं खे। आ पंडिताइन बड़ा दुखित रहेली। तो वो लइकवा कहे, वो तो भोले बाबा आए रहने लइका के रूप धके, आ कही कि केहू हमरा के नौकर राखी, उनकर सब काम करेम। तो गांव के मुखिया सरपंच कहलक लो कि ए लइका के चाहता कि पंडित जी पंडिताइन के जरूरी बा। सापरा तो एगो दूगो लइका बा आ पंडित जी के नइखे। तो गांव के सरपंच मुखिया ली अइलक लो पंडित जी के दुआरा। तो पंडित जी तो दुआर पर ना रहनी, पंडित जी कहीं गए रहनी खेते बधारे। आ पंडिताइन के तो तबीयते खराब रहे, पंडिताइन रहली घर में। तो दुआर पर एगो कुर्सी रहे, वही कुर्सिया पर लइकवा के बैठा देलक लो। गांव के मुखिया सरपंच लोग कहलक ले, ए बाबू हे जब बैठ, हमनियों के बानी सन। तो बैठा देलक लो। आ बैठा के वही जे रहे लो। तले पंडित जी अइलन अपना खेते से, गड़लन खेत में अपना घूमे। एगो गाय रखले रहलन, तो गैया के गड़लन कुछ चारा लियावे। तो अइलन तो पंडित जी से कहलक लो, ये पंडित जी है लइका के रौरा राखेम, लइका के केहू नहीं खे, ना माई ना बाप केहू नहीं खे, अनाथ लइका बाई। आई कहत लइका कि हम सब काम करेम, हरो चलाएम, खाए को बनाएम, कपड़ो खींचेम, सारा काम करेम। तो पंडित जी सुन के तो जाके अपना पंडिताइन से कहलन। तो पंडिताइन तो खुशी भइली। तो कहली कि हाँ हम राखेम। तो लइका के तो राख लेलक लो पंडित जी पंडिताइन। आ ओकरा बाद पंडित जी
जौन जौन काम कहस तौन तौन वो लइका करस। ओकरा बाद मने पंडित जी पंडिताइन से एक दिन कहलन कि सारा लोग गांव के जातावे गंगा नहाए, हमहू गंगा नहाए जाएम। तब पंडिताइन कहली कि ठीक बा रो जाई। बाकी वो लड़का के नाम रहे शिवम, वो लड़का के नाम रहे शिवम। तो पंडिताइन कहली कि शिवम के ले ली आ चल जाई रो गंगा नहावई। पंडिताइन का कैली खस्ता लिट्टी सतुआ सब बांध दहली आ पंडित जी के कहली कि रो जाई। तो पंडित जी उस शिवम के ले लेलन आ चल देलक लो। सब शिवम के माथा पर मोटरी लदा गल, आगे आगे पंडित जी ओकरा पीछे शिवम गैलक लो गंगा नहाए। कुछ दूर गैलक लो तब तक पंडित जी के प्यास लागल, बहुत जोर प्यास लागल। तो कहीं ना इनार रहे, ना पोखरा रहे, ना कल रहे। आ पंडित जी के तो बहुत जोर प्यास लागल। पंडित जी कहस कि ए शिवम अब तो हमरा से चले नहीं खे होखत हो, हमरा तो बुझाता कि प्यासा ही प्राण छूट जाई। तो शिवम कहलन ए पंडित जी अपन कमंडलवा दिन हम पानी ले आवतनी। तो पंडित जी कहस कि कहीं तो नहीं खे, तू कहाँ से जैब ले आवे। तो कहलन कि दिन अपन कमंडलवा हम ले आवतनी। तो पंडित जी कमंडल दे देलन, जिद कैलन। तो उ तो भोले बाबा रहलन गाछ के अलोता जाके एगो अपन जाटा निकाल के आ वही में एक कमंडल पानी भर लेनी। भर के उ लेके चलेलन लइका आ लेके पंडित जी के दे देलन पिए के। पंडित जी पियल नहीं। तो पंडित जी तो कहतरन ये शिवम ई तो पानी ना हो, ई तो बुझाता कि अमृत ह, ई तू कहाँ से लियल ह, तू बतावा तू का हउआ। और पंडित जी के तो छनक ध लेलक कि का चीज हउन कि इतना मीठ पानी बा अमृत खानी। तो कहस कि तू बताइब तबे हम गंगा नहाए जाए, ना तो हम यही जा रहे। जिद कर दिलन पंडित जी। तब उ शिवम अपन रूप भोले बाबा के धैलन। तो पंडित जी के तो दर्शन हो गल भोले बाबा के। आ वही जा भोले बाबा के चरण में गिर गइलन पंडित जी आ कहे लगलन कि इतना दिन से रौरा से हम सब काम करवावत रहनी हाँ। तो भोले बाबा कहनी कि तू इतना दिन से हमरा के सेवले रहल आ तू हमरा पर विश्वास करके रहल, तो हमरो तो कुछ कर्तव्य बनेला। तो वही से हम तहरा लगे बालक के रूप धके वही हाँ। और पंडित जी कहलन कि अब गंगा नहाए हम ना चलेम, जेकर दर्शन करे के रहल तो दर्शन हम कर लहनी। और पंडित जी कहलन कि ना अब हम घरे जाए। पंडित जी का कैलन सब मोटरी उठवलन आ अपना माथा पर लादतरन आगे आगे। और पंडित जी भोले बाबा कहलन कि जाके पंडिताइन से मत कहें, हम फेन बालक के रूप ध लेतानी। तो पंडित जी कहलन ठीक बा हम ना कहेम। भोले बाबा वचन देलन कि रौरा मत कहेम। तो कहलन पंडित जी ठीक बा हम ना कहेम। तो आगे आगे पंडित जी माथा पर मोटरी लेके आ पीछे पीछे ओ लइका शिवम चलल आवत लो। तले तो पंडिताइन खाए के बनावत रहली अंगना में। तो देख तारी कि तो पंडित जी सारा मोटरी अपना माथा पर धैले बानी आ उ खालिए ओ लइका चल आवतरन शिवम। तो पंडित जी पंडिताइन तो खिसिया गई देखते आ कह तारी कि चल आओ शिवम एबरा सारा मोटरी पंडित जी के माथा पर बा, ते खालिए हाथे आवत रे, आओ तोरा के हम यही चैलिए से मारे। चूल्ही में से जड़ते खोरनाठी निकलली। तले पंडित जी कहतन हाँ भोले बाबा हम। तले उतने में तो भोले बाबा का कहनी कि दोनों जना के
अपना रंथ पर बैठवनी और लेके बैकुंठ चल गईनी। तो भोले बाबा पंडित जी पंडिताइन के माने जेंगा सेवले रहे उनकरा के उधार क दहनी।